أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। إذا السماء انشقت وأذنت لربها وحقت وإذا الأرض مدت وألقت ما فيها وتخلت وأذنت لربها وحقت जॾहिं आसमान फाटी पवंदो ऐं पंहिंजे रब जो फरमान बजा आणींदो ऐं इन लाइ हक़ इहो ई आहे, ऐं जॾहिं ज़मीन पथेरी वेंदी ऐं जेकी मंजिस आहे तो ॿाहिरि उछलाए ख़ाली थी वेंदी ऐं पंहिंजे रब जे हुक्म ते अमल कंदी, ऐं इन लाइ हक़ इहो ई आहे। يا أيها الإنسان إنك كادح إلى ربك كدحا فملاقيه ऐं इंसान तूं बेअख्तियार वञी रहियो आहीं पंहिंजे रब ॾांहुं ऐं वञी साणस मिलण वारो आहीं। فأما من أوتي كتابه بيمينه فسوف يحاسب حسابا يسيرا وينقلب إلى أهله مسرورا पोइ जंहिंखे संदसि आमाल नामो पंहिंजे साॼे हथ में ॾिनो वियो त खांसि सवलो हिसाब वरितो वेंदो ऐं हू पंहिंजनि माण्हुनि ॾांहुं ख़ुशि थी मोटंदो। وأما من أوتي كتابه وراء ظهره فسوف يدعو ثبورا ويصلى سعيرا إنه كان في أهله مسرورا إنه ظن أن لن يحور بلى إن ربه كان به بصيرا बाक़ी जंहिंखे संदसि आमाल नामो पंहिंजी पुठीअ पोयां ॾिनो वेंदो त उहो मौत खे सॾींदो ऐं वञी भड़कंदड़ बाहि में पवंदो। हू पंहिंजे घर वारनि में मशगूल लॻो पियो हो। हुन सम्झियो हो त हू कॾहिं बि कोन मोटंदो। मोटणो कीअं न होसि, उन जे रब संदसि अमल पे ॾिठा। فلا أقسم بالشفق والليل وما وسق والقمر إذا اتسق لتركبن طبقا عن طبق पोइ न, मां कसम थो खणां ॻाढ़ाण जो ऐं राति जो ऐं उन जो जेकी इहा पंहिंजे अंदरि समाए थी ऐं चंड जो जॾहिं उहो पूरो थी वेंदो आहे। तव्हांखे ज़रूर दर्जेवार हिकु हालत पुठियां ॿी हालत मां लंघणो आहे। فما لهم لا يؤمنون पोइ उन्हनि खे थियो छा आहे जो ईमान नथा आणीनि। आयत सजदा। وإذا قرئ عليهم القرآن لا يسجدون ऐं जॾहिं संदन आॾो क़ुरान पढ़ियो थो वञे त सजदो नथा कनि। بل الذين كفروا يكذبون बल्कि इहे न मञीदड़ त उटलंदो कूड़ो था सॾीनि। والله أعلم بما يوعون हालांकि जेके इहे मेड़ींदा वञनि था तंहिंखे अल्लाह खूब ॼाणे थो। فبشرهم بعذاب أليم إلا الذين آمنوا وعملوا الصالحات لهم أجر غير ممنون पोइ उन्हनि खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॾेई छॾ। बाक़ी जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया तिन लाइ अणखुट अजुर आहे।